देखते ये गीत वो लोग खातिर बा देखी आज के उनका लोग नया दौर में जितना अश्लील गीत बा वो भजन के तौर पर उनका लोग के दिल बेटी बहन मौसी चाची फुआ ये लोग से बात मतारी ये लोग से कोनो मतलब ही नहीं कलाकार किया देखो जौन की भोजपुरी माता गढ़ा नदी छटपटा करी ऐसा गायक ऐसा कवि के लिखनी उठ लिखी पावर को गड्ढा लोग हाय हाय करके 8वां सूची में भोजपुरी के नाम लिखा ऐसा लेखक ऐसा गायक अगर ये संसार में नहीं है जिंदगी में तीसरों सूची में लिखाई ना लिखाई मैंने अब सोचे श्रोता लोग जैसन का की जमघट बा कि स्टेज पर गाड़ी देंगे लेडीज जरे झगड़ा आया झंड दिख रहल बड़े मतारी बेटी बैठल बड़ी मने एगो लड़का जलील कर रहल बा लड़का के लड़की जलील कर रहल बिया उल्टा पलटा बोल रहल बिया गांव के सब तमाशा याद में देखो तेरे वो आदमी एक नंबर कलाकार का बोलौले लोग हंगामा जुटल गाना तू लहंगा के बस बम स्टॉप तू लहंगा के बस माने ओ धागा में गिरो अतना गिरो पड़ल रहो गाना में हमनी को ओकरा के गिरो कहे कि जहां गाना स्टॉप हो गई बीच में हो गया समझी की खामी आ गई गीत की जरूरत नया नया क्वालिटी बा दुल्हन में के दुल्हन हो में के दुल्हन हो में जैसे कि बुझाता कि सत्यनारायण भगवान के ककरी खीरा मरुद बनवई प्रसादी बटा जैसे अभी बात रही आए में सबसे जलील पनाई करे वाला आज के दुगोला व्यास कुछ लोग कह रहा बड़े कि हम भरत शर्मा चाहे जिया ठाकुर चाहे ऐसा पुराना आदमी अब केहू पूछत नहीं तो हम कहते हैं कि कति दिन लोग राशन हम घरे पहुंचौला अब बीमार पड़ला पर टैबलेट लोग देला कहेला वो आदमी जे करे ना करे के ढंग नहीं किया केहू के पूछ इतिहास में कल जाता साफा 77 को छेद लोग बात में हमने में छेद के का कोई दिखा दे वो आदमी को मत समझो ऐसे कलाकार बनना चाहिए कभी ना चाहिए अश्लीलता के दूर करे अश्लील गीत के सब्सक्राइबर होता है $1,000,000 अच्छा गीत के 5,000 7,000 10,000 अच्छा श्रोता की जरूरत बा अच्छा गीत के सुने के तब अश्लीलता बुढ़ पुरानिया कहता है कि का गाओ सर नाचो खाली नाच कर रहे सब वे हाल हो गया खाना बनाने और बुला लिया था अब बाहर से नाच रही पहले आओ तो घर ही के लोग नाच ये तमाशा हुआ पुरान लोग का आदमी गए है कोई सा समय आ गया और सिर धूनी धूम के और सिर धूनी धूम के अल्लाह जी आज लागत बाबू पूरी गीत सुन के अल्लाह जी आज लागत बाबू पूरी गीत सुन आज लागत बाबू पूरी गीत सुन के आज लागत बाबू पूरी गीत सुन के
बा गावेला बेपरद गीतवा सूर नाही तालना गावे के अंदाज बा उसे आज भोजपुरी के बनल सरताज बा भोजपुरी के बनल सरताज बा अच्छा गीत गावे वाला पूरी गीत सुन के आज लागत बाबुल पूरी गीत सुन के भोजपुरी गीत में हठ युग समाइल कई थोड़ी फगुआ कजरी कहवा गड़ाई ओही असह दुख सहलो न जाला आजाद भारत से बुझाला जब से स्वराज आइल गुनी रोके काल आइल अटपट गनवा से कनवा दुखाला कहे देव कुमार गाई गीत मत सीख भाई पहले अच्छा बा सुरे बिताला आरे चैत्र होरी फगुआ
गजरी कहवा गड़ाई अरे पूर्वी नीर के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के आज लागत बा भोजपुरी गीत सुन For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.